चौबीस घंटा भितर अनेक स्थान में हालुकारु मध्यम धरणर वर्षा अनुभूत होइछि। भारतीय पाणीपाग विभाग तथा आईएमडी अनुसार आगामी 2 दिन अनेक स्थान में वर्षा होबार संभावना रही। तेबे चलंतु जानिबा केउ स्थान में वर्षा हेबो। हिमाचल प्रदेश उत्तराखंड किछि उपरिया स्थान में कुआपथर वर्षा होइथिबारु अनेक स्थान में तार प्रभाव देखा मिली। आज उत्तर प्रदेश एवं दक्षिण भारतर केरल तमिलनाडु अंडमान निकोबर अंचल में वर्षार संभावना रही। सेपरी जदि आमे राजधानी दिल्ली कथा कहबा सेठारे अनेक स्थान में हालुका वर्षा हेबा फलरे तापमात्रा ह्रास पाइछि। सर्वाधिक तापमात्रा 21 डिग्री सेल्सियस रे पहुंची। नोएडा, लखनऊ एवं प्रयागराज उत्तर प्रदेश किछि स्थान में हालुका ठंडा एवं आर्द्रता पाई आज सकाळे किछि स्थान में कुहुड़ी भी देखा देथिला। आईएमडी अनुसार पश्चिम उत्तर प्रदेश अनेक जिले में हालुका वर्षा किंबा झिपिझिपि वर्षा होबार संभावना रही। आगामी 2 दिन पर्यंत पहाड़िया और समतल अंचल को यह प्रभावित करिबो। अनेक जिला मेघुआ रहिबो एवं किछि स्थान में हालुका वर्षा हेबो। किछि स्थान में वज्रपात एवं कुआपथर माड हेबो बोली चेतावनी मध्य जारी करा दैछि। ब्यूरो रिपोर्ट, दिनलिपि लाइव।